झीरम घाटी जांच रिपोर्ट मामला म सीएम भूपेश बघेल दिहिस बड़का बयान, कहिस, अभी अधूरा हे रिपोर्ट, एखर से न्यायिक जांच के रिपोर्ट नइ होवय सार्वजनिक। आरंग के कार्यक्रम म भाजपा प्रभारी पुरंदेश्वरी भरिस हुंकार, घोषणा पत्र के वादा ल देवाइस याद, कहिस, अवइया समय म बनही भाजपा के सरकार। भाजपा प्रभारी के बयान ऊपर कांग्रेस करिस पलटवार। पुरंदेश्वरी ले जवाब मांगत हुए प्रवक्ता घनश्याम तिवारी कहिस, महंगाई अउ बेरोजगारी ले जनता हे आक्रोशित, का आही हे अच्छा दिन? केंद्र के उसना चाउर खरीदे से इनकार करे म मुख्यमंत्री दिहिस बयान, कहिस, केंद्र के फैसला ले 60 प्रतिशत उसना चाउर मिलर्स अउ मजदूर मन ल होही नुकसान, पीएम मोदी से खरीदी बर अपील करे के कहिस बात। प्रदेश के 1900 राइस मिलर्स मन ल सरकार ले मिल सकत हे राहत। राइस मिलर्स मन ऊपर 150 करोड़ ले जादा के हवय पेनाल्टी। कैबिनेट के बैठक के बाद मिल सकत हे राहत। पेट्रोल डीजल के रेट ल लेके पूर्व मंत्री अमर अग्रवाल भूपेश सरकार ऊपर तंज कसत हुए वैट कम नइ करना ल बताए हे राजनीति। डीजीपी ल बदले जाए के ऊपर कहिस, राज्य म हे अव्यवस्था के आलम। देश के आजादी ल लेके विवादित बयान देना बॉलीवुड एक्ट्रेस कंगना रनौत ल परत हे भारी। मुख्यमंत्री बघेल दिहिस एमा तीखा प्रतिक्रिया। कहिस, कंगना रनौत देश के महापुरुष मन के करे हे अपमान, देश से ओला मांगना चाही माफी। पदभार ग्रहण करत ही एक्शन मोड म दिखत हे प्रदेश के नवा डीजीपी अशोक जुनेजा। साइबर क्राइम ल रोके बर नवा भर्ती के कहिस बात, फील्ड म उतर के क्राइम रोके बर दिहिस निर्देश। आंवला नवमी के बाद अब शुरू होइस सैर सपाटा अउ पिकनिक के दौर। लोगन, परिवार अउ इष्ट मित्र मन संग पूजा अर्चना करके खाइन आंवरा भात। दर्शनीय स्थल म देखे ल मिलिस उत्साह। यात्री मन बर हे बड़का राहत के खबर। अब स्पेशल ट्रेन के नइ देना होही अलग से चार्ज। सब्बो ट्रेन मन ले हटाए गइस स्पेशल ट्रेन के टैग। अब अनारक्षित कोच म घलो यात्रा कर सकही यात्री। सरस्वती शिशु मंदिर उच्चतर माध्यमिक विद्यालय खरोरा म धूमधाम ले मनाए गइस आंवला नवमी के परब, जेमा सब्बो झन मिल के आंवला पेड़ के नीचे करिन विशेष पूजा। प्राचार्य समेत स्कूल के सब्बो गुरुजी अउ छात्र मन रहिन उपस्थित। मुंगेली जिला के सरगांव नगर म नगर पंचायत के गरीब मन के सहयोग करइया, बचपन ले समाज सेवा करइया चंद्रिका यादव के होइस निधन। अचानक निधन होए ले शोक म हे पूरा नगर। गांव वाला मन दिहिन ओला श्रद्धांजलि। बेमेतरा जिला के किसान एक बार फेर होइन हताश। खड़े धान के फसल अउ कटे धान के ऊपर मंडरावत हे खतरा, दिखत हे बरसा के आसार। उहें धान खरीदी के तारीख म ए दरी फेर देरी होए ले किसान हे चिंतित। कंगना रनौत के आजादी वाला बयान म महिला आयोग अध्यक्ष किरणमयी नायक करिस पलटवार, कहिस, मानसिक दिवालियापन ल दर्शाथे कंगना के ये बयान। अइसनहे बकवास बयान देहे के एवज म मिले हे पद्मश्री। राष्ट्रपति ल ओखर पद्मश्री स्वतः संज्ञान ले लेना चाही वापस। महिला आयोग म शिकायत होए म होही कार्रवाई। पूर्व मुख्यमंत्री रमन सिंह के छत्तीसगढ़ ल अशांति के टापू कहे जाए म कांग्रेस संचार विभाग अध्यक्ष सुशील आनंद शुक्ला आपत्ति जतात कहिस, छत्तीसगढ़ अमन शांति के टापू रहिस अउ रइही। अशांति फइलाए, सद्भाव ल बिगाड़े बर आरएसएस के संग भाजपा अउ रमन सिंह के बेटा अभिषेक सिंह ल ठहराइस जिम्मेदार। प्रदेश म शीतकालीन विधानसभा सत्र के होइस घोषणा। प्रदेश के 12वां विधानसभा सत्र 13 दिसंबर ले 17 दिसंबर तक करे जाही आयोजित। शीतकालीन सत्र ल लेके अधिसूचना होइस जारी। नवा बस स्टैंड व्यापारी अउ यात्री कल्याण संघ पंडरी ह राजधानी के भाठागांव म नवा अंतर्राज्यीय बस स्टैंड म जम्मो प्रकार के सुविधा होए तक पंडरी बस स्टैंड के व्यवस्थापन नइ करे के सरकार ले लगाइन गुहार। बता दन के सरकार ह 15 नवंबर तक के नवा बस स्टैंड म जाए के देहे हे आदेश। 16 नवंबर ले शहर के भीतर यात्री बस पाए जाए म करे जाही चालानी कार्रवाई। झीरम रिपोर्ट म सियासी बवाल खत्म होए के नइ लेवत हे नाव। भाजपा विधायक अजय चंद्राकर रिपोर्ट ला अधूरा बताए जाए म सीएम बघेल ले सवाल करत कहिस, मुख्यमंत्री कब पढ़ लिए हे रिपोर्ट? उहें, रिपोर्ट ला सार्वजनिक करे जाए के मांग करत हुए कहिस, आखिर अइसे का हे जेला बताए ले डरत हे सरकार? लकमा अउ सीएम ला देना चाही इस्तीफा। अंबिकापुर म पदस्थ लोक स्वास्थ्य यांत्रिकी के इंजीनियर ल गिरफ्तार करिस जांजगीर पुलिस। इंजीनियर ऊपर आरोप हे के एक युवती ल भगा ले जाके 7 बछर तक लिव इन रिलेशनशिप म रहि के बनाइस शारीरिक संबंध, अउ जब शादी के बात आगू आइस त युवती के संग पूरा परिवार ल दिहिस जान से मारे के धमकी। मौसम म होए एकाएक बदलाव अउ बेमौसम बारिश ले एक बार फेर किसान मन के अरमान म लगिस ग्रहण। रायपुर जिला के तिल्दा, नेवरा अउ खरोरा क्षेत्र म घलो आज बिहनिया बेरा ले जारी मूसलाधार बारिश ले किसान मन के बाढ़िस मुसीबत। खेत म खड़े धान के फसल ल नुकसान होए के हवय संभावना। हवा चले ले जमीन म लेटे बर धर लेहे हे फसल, त उहें खलिहान म रखे धान के भींगे के आशंका ले किसान मन दिखत हे चिंतित। लोरमी एसडीएम मेनका प्रधान के द्वारा संकुल शैक्षिक समन्वयक, सेक्टर ऑफिसर, स्कूल मन म खाना बनइया अउ साफ सफाई करइया मन ल कोरोना टीका लगवाए बर दिए गइस निर्देश अउ स्कूल के आसपास के दुकान वाला मन ल तंबाकू युक्त सामान बेचे ल मना करे बर देहे बर कहिस लिखित सूचना। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।